रअदस तो ओन्टा गुरु। अगर 10 गो गुरु रओ, तो 10 गो डहरे तेंगोर, होले एका डहरे नू नाम कालोत। से ले ओन्टे गुरु नमन चुन्ना रई, आ गुरुस नम्है चितरंजन करम बाबा हिकदस। जय धर्मे। जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय सरना। एम इन्ना धर्मेसिन सारना एड़पा अरा चाला आयोन अख़ना एड़पा, हापामुनी धरती गही पिंकी धरम आयो गही चाली नू एम बरचकादम। और इन्ना हर 5 तारीख के जो सारना एड़पा नू प्रार्थना, भजन और दुख तकलीफ आलर बरनर और होरमर की दुख तकलीफ तरकुटी मनी। तो इस्ते के लिए नेका नेका के फायदा मंजा। तो ई लेखा ईर गे इसन जितना भी बरनर होरमर गे करीब करीब अच्छा मंजा, बहुत ही सुख ख़क्खरा। तो निंगन इन्दा ठीक मंजा में तेंगा तो। बीमारी गुट्ठी रहचा। आद भी अक्कुन तो औंदो ला तो इजो इजो मंजन केरअन, हुरमी गुसन, लेकिन कुद्दिअन, लेकिन इसगानुम केरअन, लेकिन सुख मा ख़क्खरा। आयो गुसन बरचन, तो एंगा गे हुरमी जिया नू छोटे बड़े एंगी भाई बहिन, आयो बाबा होरमारिन जय धर्मे। इसन बरचका होरमाय छोटे कोहाँ आयो बाबा होरमन भाई बहिन होरमन जय धर्मे। एंग्है नामे हिके सुनीता उराँव और एंग्है पद्दा हिके राँव टोला, बरगाँव राँव टोला। और इसन आयो गुसन एंगन बरचन की एंगा गे इवंदा दुख रहचा कि होरमाय भक्ते गुसन, डॉक्टरे गुसन कुद्दकन, लेकिन 40,000 रुपया खर्चा नंजन, लेकिन इन्ना ठीक मा मंजकी रहचा। और एदे आयो धर्म बाबस गुरु गुसन बरचकन और इन्ना चितरंजन बाबस इन्ना दव ती इन्ना कोड़े नंजस और एंगा गे सवारी हूँ मंजा और होरमारिन इन्ना तेंगर की इन्ना जिया कन सुख शांति आयो चिआ लगी। औंगे एन्दा बअर की इन्ना होरमारिन इन्ना जय धर्मे ननादन। जय आयो बाबा सबके जय धर्म। बहुत हमरे दुख तकलीफ रहत रही। भगत और मगती 8 दिने 15 दिने कुदत रही, छगरी और पछु करुआए के और बहुत दुख और तकलीफ मोय रहो। पगली तो बओरही, लेकिन एखन मोय ई सरना धर्म ने आए के धर्म बाबा कन्ने एखन चितरंजन धर्म बाबा गुरु ने एखन आए के एखन दुख और तकलीफ, मोर दुख और तकलीफ एखन बहुत जोर भागला और दुख और तकलीफ, बहुत जोर दुख और तकलीफ हमरे रहत रही। दुख ने 8 दिन ने, 5 दिन ने भगत तो मती कुदत रही, लेकिन ठीक नी होत रही। और एखन हिया आली खने हमरे कर दुख तकलीफ सब दूर होलक और एखन ठीक ही आही। कोनो जो भगत और भक्ति नी जाही, सब खत्म।